नमो देव्ये महादेव्ये शिवाय शततं नमः नमः प्रकृते भद्राय निताकर्ताश्मतां रौद्राय नमो नित्याय गौरे धात्रे नमो नमः ज्योत्सनाय चेन्दुरूपिणे सुखाय शततं नमः कल्याणे प्रडतामृद्धे सिद्धे कुर्मो नमो नमः नैऋत्ये पिबतां लक्ष्मी सर्वाळे ते नमो नमः दुर्गाय दुर्गपाराय शाराय सर्वकारिणे ख्याते तथैव कृष्णाय धूम्राय शततं नमः अतिसौम्यातिरौद्राय नतास्ते नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठाय दिव्ये कृत्ये नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्ते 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चैतन्यते विधीयते नमस्तस्ते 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्ते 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 नमो नमः या देवी